उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे के कहना हवे कि विधानसभा चुनाव बर प्रत्याशी मन के पहली सूची अगले हफ्ता घोषित हो सकत हवे। अवइया विधानसभा चुनाव बर कांग्रेस के तैयारी जोर शोर ले शुरू हो गे हे। प्रत्याशी चयन बर लगातार बैठक चलत हे। उहें, कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे ह बताइन कि कांग्रेस के चुनाव समिति के पहली बैठक म 90 विधानसभा सीट बर प्रत्याशी चयन के लिए संभावित दावेदार मन के सूची बन के तैयार हो गे हे। उनकर कहना रहिस हे कि 30 से 35 सीट ऐसे हे, जिमा एक या दो नाम के ही पैनल हे, ओमा जल्दी सीट के नाम के घोषणा करे जाही। संगे संग जउन सीट म एक से ज्यादा उम्मीदवार मन हवय, ओखरो बर भी अवइया 8 तारीख के राज्य स्तर के चुनाव समिति के बैठक म अंतिम रूप से नाम तय करे जाही। एखर बाद 10 तारीख के आसपास कांग्रेस के राष्ट्रीय चुनाव समिति के बैठक म पूरा 90 सीट के नाम तय होए के उम्मीद हे। कांग्रेस की चुनाव समिति की बैठक हो चुकी है, लगभग अधिकांश सीटों में चर्चा हो गया है। पहले चरण में आधे से ज़्यादा सीटों पे सिंगल नाम तय करके, कुछ में पैनल जरूर हैं, स्क्रीनिंग कमेटी को अभी सौंपा जाएगा। संभावना है कि 8 तारीख को स्क्रीनिंग कमेटी की बैठक होगी और उसके तत्काल पश्चात सेंट्रल इलेक्शन कमेटी की बैठक 10 तारीख तक होने की संभावना है। कांग्रेस की पहली लिस्ट हमें लगता है कि इसी सप्ताह में जारी हो जाएगी। कांग्रेस के आदरणीय प्रभारी शैलजा जी ने तो स्पष्ट रूप से कहा है कि किसी को दिल्ली जाने की जरूरत नहीं है। हमने लोकतांत्रिक प्रक्रिया अपनाया है। ब्लॉक कांग्रेस कमेटियों को माननीय मुख्यमंत्री सहित सभी दिग्गज नेताओं ने अपने एप्लीकेशन दिए हैं। इस प्रकार सारे ब्लॉक कांग्रेस कमेटियों में टोटल 2900 से अधिक आवेदन आए हैं। उन आवेदनों की छंटनी हुई, पैनल बनाया गया जिला कांग्रेस कमेटी के द्वारा और राज्य के चुनाव समिति को सौंपा गया है। अब स्क्रीनिंग कमेटी की बैठक भी राज्य में होगी, तो दिल्ली दौड़ लगाने की कोई ज़रूरत नहीं है। उसके बाद सेंट्रल इलेक्शन कमेटी के पास कोई आवेदन तो सीधा कर नहीं सकते। माननीय नेताओं से मिलने कुछ विधायक अगर गए होंगे तो मुझे नहीं लगता कि दिल्ली से कोई लाभ होने वाला है। सारे फैसले रायपुर से ही हो जाएंगे। कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे ह किहिन कि ए दारी पार्टी के चुनाव समिति में जीत के संभावना वाला उम्मीदवार मन ऊपर पहिली ले ही विचार करे गे हे। हालांकि जउन संभावित दावेदार मन एक से अधिक स्थान बर टिकट से दावा करत हें, ओहू मन ला समझाए गे हे कि ओमन ला कोनो एक जगह से ही आवेदन करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला केंद्र सरकार के ऊपर आरोप लगाइन कि तिहार के बेरा म 1000 ले ज्यादा ट्रेन मन ला बंद कराना या रद्द कराना यात्री मन ला परेशान करना हवे। प्रदेश कांग्रेस ह केंद्र सरकार के ये मामला में आलोचना करे हे कि ठीक तिहार के मौका म छत्तीसगढ़ से गुजरने वाला करीबन 1000 ले ज्यादा ट्रेन ला अचानक रद्द कर दे गे हे। ए विषय म कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह आज एक बयान म किहिन कि पाछू एक महीना में करीबन 1200 ले ज्यादा ट्रेन ला अचानक रद्द करे गे हे। इही पाय के जउन यात्री मन एक दू महीना पहिली ले ही अपन टिकट के रिजर्वेशन करा लेथें, ओहू मन ला यात्रा करे में कठिनाई होवत हे। केंद्र की नरेंद्र मोदी सरकार रेलवे का निजीकरण करने का साजिश रच रही है। लगातार यात्री ट्रेनों को बिना किसी अनाउंस के, बिना किसी घोषणा के बंद कर दिया जा रहा है। यही नहीं, दो दो तीन तीन महीना पहले लोग अपना रिजर्वेशन कराते हैं, लेकिन गंतव्य तिथि के दिन पता लगता है, यात्रा तिथि के दिन पता लगता है कि रेलवे की अमुक ट्रेन रद्द कर दी गई। छत्तीसगढ़ से गुजरने वाली हजारों ट्रेनों को बंद कर दिया गया। राखी के समय, तीजा के समय, दिवाली के समय, त्यौहार के समय ट्रेनों को बंद किया जा रहा है। ऐसा इसलिए किया जा रहा है ताकि लोग रेलवे से ऊब जाएं और नरेंद्र मोदी सरकार रेलवे को अडानी को सौंपने की अपनी मंशा में सफल हो सके। रेलवे के निजीकरण के खिलाफ, रेलवे के यात्री सुविधाओं को जो बाधा पहुंचाई जा रही है, उसके खिलाफ कांग्रेस पार्टी 9 सितंबर से लेके 13 सितंबर तक आंदोलन करेगी। कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता के आरोप रहिस हे कि अचानक ट्रेन रद्द होए ले जउन मन ला कोई लंबा दूरी में यात्रा करना पड़थे, ओमन ला वैकल्पिक व्यवस्था करे में भी परेशानी के सामना करना पड़त हे। कतको घांव ऐसे भी देखे जाथे कि जउन रास्ता में ट्रेन चलत हे, उहां दूसर जगह बस चले के व्यवस्था नहीं होए से भी यात्री मन ला परेशानी के सामना करना पड़त हे। केंद्र सरकार से मांग करे हे कि अवइया तिहार ला देखत अब कोनो भी ट्रेन ला रद्द झन करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर पुलिस ह ऑनलाइन सट्टा खेलइया दू झन आरोपी मन ल करिन गिरफ्तार। जगदलपुर पुलिस ह ऑनलाइन सट्टा खेलाय के मामला में दो युवा आरोपी मन ला गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। नगर पुलिस अधीक्षक विकास कुमार ह बताइन कि आरोपी मितेश जैन और योगेश चांडक मन व्हाट्सएप ग्रुप बना करके अनेक युवा ग्राहक मन ला अपन साथ में जोड़ ले रहिन हे और ओमन मन ला ऑनलाइन सट्टा खिलात रहिन हे। एमन मन अपन काम में चार मोबाइल फोन, एक लैपटॉप और दूसरा इलेक्ट्रॉनिक सामान के भी इस्तेमाल करत रहिन हे। पाछू दिन म मुखबिर से सूचना मिले रहिस हे कि ये दोनों युवा आरोपी मन अपन घर से ही ऑनलाइन सट्टा के काम चलावत हें। एकर बाद पुलिस ह घेराबंदी करके आज दोनों आरोपी मन ला गिरफ्तार कर लिस। एमन से पूछताछ करे गिस तो एमन अपन अपराध ला कबूल कर ले हवंय। जिला अदालत में दोनों आरोपी मन ला आज पेश करे गिस, जिहां से न्यायिक हिरासत में दोनों झन ला जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर म धर्म जागरण संस्थान के सदस्य मन तमिलनाडु के मंत्री उदय स्टालिन के बयान के विरोध म कार्रवाई के करिन हवे मांग। तमिलनाडु सरकार म कैबिनेट मंत्री उदय स्टालिन डहार ले हिंदू धर्म के खिलाफ जोन कथित बयान दे गे हे, ओला लेकर के देश भर में हिंदू संगठन मन आपत्ति दर्ज करावत हें। यही कड़ी म रायपुर में धर्म जागरण संस्थान के जिला संयोजक डहार ले कहे गिस कि यदि उदय स्टालिन के द्वारा माफी नहीं मांगे जाथे, तो ये मामला में एफआईआर दर्ज कराए जाही और यदि ओखर से भी बात नहीं बनही, तो वकील के माध्यम से उदय स्टालिन ला नोटिस भेजे जाही, जेखर ले उनखर बयान ऊपर कोई न कोई कानूनी कार्रवाई करे जा सके। शशि व्यास के कहना रहिस हे कि हिंदू धर्म ला लेकर के पाछू 2-3 बछर म अलग-अलग राजनीतिक, सामाजिक संगठन मन कोई भी गैर जिम्मेदाराना ढंग से बयान जारी करत हें, लेकिन अवइया चुनाव ला देखत ये सब दल मन ला सोचना पड़ही कि हिंदू मन के भावना ला आहत करके ओमन ला कोई भी किस्म के फायदा नहीं होने वाला हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भिलाई के रिसाली नगर निगम म प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही मन ल मिलही मकान के चाबी। भिलाई के रिसाली नगर निगम क्षेत्र म मैत्री कुंज म बने प्रधानमंत्री आवास योजना के मकान मन के आज लॉटरी निकाल के आवंटन करे गिस। ए बेरा म हितग्राही मन ला अपन घर मिले के बाद ओमन से बात करे गिस तो पता चलिस कि मन बहुत साल पहिली आवेदन करे रिहिन, फेर कतको घांव विलंब होत आज ओमन ला अपन घर मिले के सपना पूरा होवत हे। ए बेरा म रिसाली नगर निगम के महापौर शशि सिन्हा ह किहिन कि राज्य सरकार केंद्र सरकार के योजना ल लागू करे में लगातार प्रयास करत रहिस हे, फेर कोनो किसम से भी बाधा आत रहिस हे, इही पाय के हितग्राही मन ल घर मिले में देरी होवत रहिस हे, लेकिन सरकार के कोशिश ए बीच म भी लगातार जारी रहिस हे। हितग्राही मन किहिन कि ओमन ल अब मकान मिल गे हे, एखर सेती अब कच्चा मकान के या किराया के मकान के रहे के समस्या खत्म हो गे हे। ओमन के सपना पूरा हो गे हे। ए कार्यक्रम में स्थानीय प्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन, जेमा कि नगर निगम के सभापति केशव बंछोर, महापौर परिषद के सदस्य अनूप डे, सोनिया देवांगन, एल्डरमैन मोहम्मद निजाम, निगम सचिव रोहित साहू, प्रधानमंत्री आवास योजना के प्रतिनिधि आदित्य शर्मा, राजकुमारी बघेल अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। जेमन ला मकान मिले हे, ओमन के कहना रहिस हे कि ओमन लंबा प्रतीक्षा अउ इंतजार के बाद आज अपन मकान के चाबी प्राप्त करत हें। एखर ले बढ़ के खुशी ओमन बर अउ दूसर नहीं हो सकय। हमारा तीसरा चरण था मोर मकान मोर आवास में। तो आज हमारे जो हितग्राही है, टोटल 27 थे और तीन चरण में जो हुआ था, पहले 15 थे, सेकंड टाइम पे 36 थे, आज 27 है। टोटल मिला के 78 लोगों को आज हम मकान का मालिकाना हक उनको मिल चुका है। उसके लिए मैं सबसे पहले उनको बधाई देना चाहता हूँ। मोला बहुत खुशी हे। अउ यहाँ के अधिकारी कर्मचारी सब बहुत अच्छा से सहयोग करिस हे भाई। यहाँ हमन ला फॉर्म के बारे में तो वैसे मोला जानकारी नहीं रहिस हे, लेकिन मैं जब राशन कार्ड बनवाहूँ ना पहली के, तब एक झन भैया हमर गाँव के आथे, तेकर से मैं बात करे रहे हूँ, "भैया मोर जगह घर नहीं है, मैं किराया के मकान में रहिथँव" करके। त वो बोलिस हे कि न हमर नगर निगम हा अभी हमर मुख्यमंत्री के द्वारा मोर मकान मोर आवास में एक चालू करे हे योजना, ओमा भर ऐसे करके। त मैं भरे हूँ, त वो 3 महीना बाद मिलिस हे। मैं फर्स्ट किस्त 32,000 जमा करे हूँ और वो मोर नाम आइस हे, मोला बहुत खुशी है। बहुत ज़्यादा खुशी हो रही है और बहुत अपने आप में ऐसा लग रहा है कि मतलब 10-15 साल में किराए से रहने के बाद में मेरा खुद का अपना घर हो रहा है। तो माँ बेटे के लिए बहुत बड़ी खुशी की बात है कि अपना खुद का मकान हो रहा है बस। और पहली किस्त जमा कर दी है, उसके बाद अब जैसे जैसे बोला जाएगा वैसे अपना किस्त जमा करते जाएंगे, फिर उसके बाद अपना घर हो जाएगा, किराए से छुट्टी मिल जाएगी। मोर मकान मोर आस के तहत दिया गया है। अब तक हम लोग बहुत मुश्किल होता था, किराए के मकान में रहा करते थे। अब बड़ी सुविधा के अनुसार हम लोग को मिला है। बहुत खुशी हो रही है। आज ये मोर मकान मोर आस के तहत हम लोगों को आज घर मिला। हमारे पास घर नहीं थी, हम इतने सालों से किराए में, रेंट पे रहते थे, लेकिन आज हमें घर मिला और ये प्रधानमंत्री आवास योजना के तहत, इसलिए हमें बहुत खुशी है। और मैं सबका आभार व्यक्त करती हूँ, हमारे मुख्यमंत्री जी का, जिन्होंने हमें ये बहुत अच्छी सुविधा दी। हमारे जो ये रिसाली नगर निगम के तरफ से जो भी हमें फैसिलिटी मिली, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। हम लोग यहाँ पर बहुत दिन से किराए में रहते थे। सरकार की तरफ से इतना बड़ा मुहिम चला है, जिससे हमको घर का सुविधा मिला है और हम इस घर से बहुत खुश हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। चिरमिरी म एसईसीएल के कर्मचारी के मौत के मामला अउ इलाज म गड़बड़ी के सेती डॉक्टर के होइस तबादला। चिरमिरी के साउथ ईस्ट कोलफील्ड्स लिमिटेड, एसईसीएल खदान में काम करने वाला एक युवा कर्मचारी दीपेश गुप्ता ह काली अपन घर के सामने में गिर गे रिहिस हे। घायल होए, चोटिल होए के बाद ओला अस्पताल में भर्ती कराए गिस, लेकिन एसईसीएल अस्पताल म डॉक्टर जोन इलाज करिस, परिजन मन के आरोप हे कि वो इलाज के दौरान ही उनकर बेटा के मृत्यु हो गे। ये मामला में मृतक के पड़ोसी कमल जैन के कहना हे कि दीपेश गुप्ता ला ओतेक ज्यादा गंभीर चोट नहीं लगे रिहिस हे, एकर बाद भी इलाज में लापरवाही होइस हे, इही पाय के दीपेश जैन के मौत हो गे। रीजनल हॉस्पिटल खुरासिया गए तो डॉक्टर साहब को हमने निवेदन किया कि सर, बहुत बहुत खून गिर रहा, आप थोड़ा दवाई कर दीजिए। तो 20 मिनट बाद तो बाहर निकले। 20 मिनट बाहर निकलने के बाद वो दरवाजे के बाहर से बोलते हैं कि दारू पी पी के गिर जाते हैं और आप हमारे यहाँ दवाई कराने ले आते हैं। तो हमने कहा, हमारा बच्चा दारू नहीं पीता है और ना इसने किया। तो डॉक्टर साहब ने फिर अंदर चले गए। फिर उसके बाद 10 मिनट बाद निकले, उन्होंने कोई भी फास्टैग नहीं लगाया और बोले, "हेड इंजरी है, इनको हम तुरंत रेफर करके रायपुर, बिलासपुर भेज देते हैं।" और उन्हें रेफर पे कागज साइन किया और ना ही कहीं पे भी इनको प्राथमिक उपचार दिया। बहुत रिक्वेस्ट करने के बाद, 1 घंटे बाद एक सिस्टर ने उन्हें दो इंजेक्शन और एक सिरिंज चढ़ाया और जब रेफर कर दिया तो जिस एम्बुलेंस में हमको भेजा गया, उस एम्बुलेंस में ऑक्सीजन तो था परंतु उसका पाइप नहीं था कहीं भी कोई लगाने का, है ना। तो अब जब गोदरीपारा से हम खड़गवां तक पहुँचे, उसमें हमारा पेशेंट का पल्स गिरते गिरते उसकी मृत्यु हो गई। दूसर कोति दीपेश जैन के मौत के बाद ओखर परिजन मन शव ला लेकर के पहिली मुख्य मार्ग म चक्का जाम करिन। ओखर बाद पुलिस अउ प्रशासन के समझाइश के बाद भी ओमन के गुस्सा शांत नहीं होइस। ओमन मन वहां से आके एसईसीएल मुख्यालय के सामने में फिर से प्रदर्शन करिन और एसईसीएल के महाप्रबंधक से मुलाकात करे के मांग करिन। एखर दौरान वहां के जनप्रतिनिधि मन घलो इकट्ठा हो गे रहिन हे। विधायक विनय जायसवाल पुलिस प्रशासन ले लेकर के दोबारा मृतक के परिजन मन संग चर्चा करिस। एखर बाद तत्काल डॉक्टर आशुतोष के तबादला चिरमिरी करे के घोषणा करे गिस। संगे संग जांच टीम बना करके ए मामला के जांच करे के आदेश घलो जारी करे गिस। एखर बाद ही परिजन मन के आंदोलन समाप्त होइस अउ ओमन मन दीपेश गुप्ता के शव ला अंतिम संस्कार करे बर ले गिन। वहाँ के चिकित्सकों के द्वारा, वहाँ के मेडिकल स्टाफ के द्वारा ठीक से ट्रीटमेंट नहीं किया गया और परिजनों के साथ दुर्व्यवहार भी किया गया। और जब मृतक को जब वहाँ रेफर किया गया तो रास्ते में ही आकस्मिक हमारे बीच में नहीं रहे। और इसके बाद फिर लगातार लोगों में आक्रोश था कि यहाँ चिकित्सकों के द्वारा, मेडिकल स्टाफ के द्वारा लापरवाही की गई है। आज इसी परिप्रेक्ष्य में हम लोगों ने जो एक जुडिशरी जांच के लिए एक कमेटी गठित करने के लिए बोल दिए हैं। साथ ही साथ जो संबंधित डॉक्टर हैं, जिनके ऊपर ये आरोप लगा है, उनका तत्काल यहाँ से दूसरे जिले में ट्रांसफ़र कर दिया गया है। और जो एसईसीएल का जो प्रबंधन है, वो विभागीय जो कार्रवाई है, उसके लिए भी जांच के बाद लिखा गया है कि जांच में अगर ये डॉक्टर अगर दोषी पाए जाते हैं, तो उनके ऊपर विभागीय कार्रवाई के साथ साथ में जो एमसीआई की जो मेडिकल नेग्लिजेंसी का जो केस होता है, वो भी दर्ज करके उनके रजिस्ट्रेशन को भी कैंसिल करने का काम करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। चीन के एशियाई टूर्नामेंट म भाग लेके लौटे खिलाड़ी अउ कोच मन के होइस बीजापुर म जोरदार स्वागत। चीन म पाछू 29 अगस्त ले 3 सितंबर तक होए एशियाई चैंपियनशिप में बीजापुर के दो खिलाड़ी अउ एक कोच ला शामिल होए के मौका मिले रहिस हे। एक कोच ह बीजापुर जिला में पदस्थ श्रम निरीक्षक के रूप में काम करत हे। उहें दू खिलाड़ी मन घलो बीजापुर म हवय। ये तीनों झन खिलाड़ी मन के बीजापुर आए के बेरा में ओमन के हार्दिक स्वागत करे गिस। ए बेरा म बीजापुर के स्थानीय विधायक अउ बस्तर विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष विक्रम मंडावी, कलेक्टर राजेंद्र कुमार कटारा, जिला पंचायत के सीईओ रवि कुमार साहू अउ खेल प्रभारी अधिकारी दिलीप उइके मन खिलाड़ी अउ प्रशिक्षक के स्वागत करिन। अधिकारी अउ प्रतिनिधि मन के कहना रहिस हे कि बीजापुर के खिलाड़ी मन प्राकृतिक रूप से ही प्रतिभा के धनी होथे। ओमन ला केवल कुछु थोड़े बहुत प्रशिक्षण दे दिया जाए तो ओमन कोनो भी खेल में देश अउ प्रदेश के नाम रोशन कर सकत हे। अइसने बस्तर के दूसर खिलाड़ी मन ला घलो प्रोत्साहित करे के जरूरत हे। ए बेरा म खिलाड़ी मन किहिन कि चीन के प्रतियोगिता में भाग लेकर के ओमन ला बहुत खुशी होइस, काबर कि एखर से छत्तीसगढ़ के नाम रोशन होइस अउ भारत के भी नाम ऊंचा होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोंडागांव म जन्माष्टमी के सेती गोवर्धन समाज के लोगन मन निकालिन भव्य शोभा रैली अउ राउत नाचा के दिखाइन जलवा। कोंडागांव म गोवर्धन सेवा समिति डहार ले आज कृष्ण जन्माष्टमी के तिहार पारंपरिक हर्ष उल्लास अउ श्रद्धा के साथ म मनाए गिस। ए बेरा म यादव समाज डहार ले राधे कृष्ण के सुंदर झांकी निकाले गे रिहिस हे, जउन कि शहर के मुख्य मार्ग से होए के बाद मर्दापाल म संपन्न होइस। ए करीबन 2 किलोमीटर के रद्दा म कृष्ण भक्त मन लगातार खुशहाली मनावत, नाच गावत, भजन करत दिखे गिन। यादव समाज के लोगन मन के कहना हे कि कृष्ण जन्माष्टमी उनखर पारंपरिक तिहार हे, अउ आज जबकि भगवान कृष्ण के जन्मदिन हे, तो उनखर ये फर्ज बनथे कि कृष्ण भगवान के संदेश ला, उनखर उपदेश ला याद करे जाए अउ उनखर जन्म के सेती खुशहाली मनाए जाए। एमा कोंडागांव के तीर तखार के गंवई गांव के लोगन मन घलो बहुत उत्साह के साथ म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ के नवा बने जिला मानपुर मोहला के तीनों विकास खंड के कतकोन स्कूल मन के शिक्षक के सफलपूर्वक करे गिस शिक्षक दिवस के अवसर म सम्मान कार्यक्रम। मोहला मानपुर जिला में शिक्षक दिवस के दिन उत्कृष्ट शिक्षक मन के सम्मानित करे बर विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा जिला के तीनों विकास खंड के शिक्षक मन ला आमंत्रित करे गे रिहिस हे। मुख्यमंत्री शिक्षा गौरव अलंकरण से पुरस्कृत शिक्षक मन किहिन कि उनखर उद्देश्य सिर्फ यही हे कि विद्यार्थी मन ला कइसे ज्ञान दे जाए, अपन अनुभव कइसे साझा करे जाए। कार्यक्रम में संसदीय सचिव इंद्र शाह मंडावी, कलेक्टर एस जयवर्धन, जीव जंतु कल्याण बोर्ड के सदस्य संजय जैन, जिला शिक्षा अधिकारी कमल कपूर बंजारे समेत तीनों विकास खंड के विकासखंड शिक्षा अधिकारी मन मौजूद रहिन। कार्यक्रम में सेवानिवृत्त प्राचार्य, प्रधान पाठक अउ सहायक शिक्षक मन के सम्मान घलो करे गिस। मंच के संचालन शिक्षक ललित कुमार साहू मांडवी टोला डहार ले करे गिस। ए कार्यक्रम म शिक्षक मन के संगे संग छात्र छात्रा मन भी बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर के सरस्वती शिशु मंदिर के छात्र मन जन्माष्टमी के सेती करिन कृष्ण लीला अउ डांडिया। आज कृष्ण जन्माष्टमी के मौका म जगदलपुर म सरस्वती शिशु मंदिर में विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए बेरा म स्कूल में पढ़इया लइका मन डहार ले रंगारंग शोभा यात्रा निकाले गिस, जेमा लइका मन अलग-अलग पोशाक में अपन तैयार होके राधा कृष्ण बन के जन्माष्टमी के तिहार के खुशहाली मनाइन। संगे संग मटका फोड़ प्रतियोगिता के आयोजन घलो करे गिस, जेमा लइका मन बहुत उत्साह के साथ में मटका फोड़ स्पर्धा में भाग लीन। ओमन मन ल उपहार में अलग-अलग किस्म के सामान घलो मिलिस हे। संगे संग कृष्ण लीला अउ डांडिया के आयोजन घलो करे गिस, जेमा लड़का लड़की मन बहुत उत्साह अउ पारंपरिक उल्लास के साथ में भाग लीन। जगदलपुर के दूसर संस्था डहार ले घलो जन्माष्टमी के मौका म अइसने आयोजन करे के समाचार मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।